भाभी, भाभी। हाँ। रसोई में सो के? मैंने सोचा उनने जा रहे हो। हो ली तैयार? हाँ। थम तो चली जाओगी, फिर म्हारा जी क्यूकर लागेगा थारे बिना? भाभी, किसी बात करे? ये पढ़ाई करण खातर तो बाहर जाणा ही पड़ेगा। देख, पढ़ांगे, लिखांगे, नौकरी लागांगे, थारा ही नाम होगा, माँ बाबू का होगा। ये भाभी कितनी नू ना मुँह करे, हम आ जाएंगे, 2-3 महीना में गेड़े मार लेंगे। 2-3 महीना? फिर 1 महीना में आ जाएंगे। हाँ, 1 महीना में आ जाइए। अच्छा, घेर में तै आई सो दोनों जणी, देख किस तरह तैयार खड़ी सै, मन्ने बेरा था। ए माँ, ट्रेन का टाइम हो रहा है, फिर वा लिकड़ जाएगी ना। सच्ची। फिर लेट हो जाएंगे। घण का सब किमे घाल रख्या माँ, तन्ने टेंशन लेण की जरूरत कोन्या। ठीक सै तो बेटा, और अपना ध्यान रखोगी। हाँ, माँ। और भूल ना जाइयो, कदे भूल जाओ बाहर ना जाके ना। किसी बात पे आवारा हांडणा है। के भूल जाएंगे? अपनी माँ ने भूलेगी? हॉस्टल तै बाहर नहीं। तेरे बाबू का नाम कदे ना उस तरह कमवा दियो। माँ, किसी बात करे तू? आज ले कोई शिकायत आई है? ठीक सै बेटा, अपना ध्यान रखियो और जाओ। ठीक सै। तू नू मन कुकर करे, जणू विदाई करण लाग रही है माँ, फेरां पे तै। बेटी, वाही बात सै, एकली रहण की आदत है, इब तो थम पढ़ाई खातर बाहर जाओ हो। एकली क्यों माँ, भाभी री। अरे माँ, भाभी भी सै। इब तो ये पढ़ण खातर जावे है, कल ने इनका ब्याह भी करोगे फिर। ठीक है बेटा, चलो ठीक सै बेटा, जाओ। ठीक सै माँ। अपना ध्यान रखियो, जांदी फोन कर दियो। कर देंगे माँ। डेली फोन करांगे, एक बार सवेरे, एक बार शाम ने। फोन कोनी माँ, वीडियो कॉल करके तन्ने देख्या करांगे फोन पे। इब्बे तो घणा ही टाइम बचा है माँ ट्रेन का, इब्बे कित खंदाण लाग रही है इन्ने। और के, 2 मिनट और बतला ले माँ। ठीक सै बेटा, मेरे तो बस कालजे में जी दे, मैं तो भाज के आई घेर का करके ना, माँ छोरी तैयार हो ली दिखे। माँ। कदे न पाछे ते चली जाऊं, जित भाजी भाजी आई सूं। ठीक करे तू आगी टाइम पर, तन्ने बेरा है, म्हारे खातर ट्रेन थोड़ी रुकेगी। और देख, आजकल किसी की बाहर भीतर की चीज ना खा लियो, तन्ने बेरा है ना, खाणा में किमे भी देते हैं मिला के। तेरे ताऊ आ गया, दिखा खांसता, जाओ भाजो। ठीक सै माँ। ठीक है माँ। ठीक सै बेटा। ध्यान रखिए। हाँ, ठीक सै बेटा, ध्यान रखिए। ठीक है भाभी। ठीक है, फोन करती रहिए। ठीक है, ध्यान रखिए माँ का और बापू का। तू टेंशन ना ले, माँ बाबू का तो मैं ध्यान रख लूँ। पूछे पीछे फोन करती चंपा। ठीक है माँ। हाय माँ, इनके बिना घर कति सूना सूना हो जाएगा। हाँ बेटी, घर सूना सूना हो जाएगा। आज तो वही बात है, बाहर पढ़ण खातर गई है, अर एक दिन न्यू विदा होंगी, जिद बेरा ना मैं क्यूकर रहूंगी। नू माड़ा मन ना करे माँ, जो तू नू करेगी, फिर हमने कौन संभालेगा? वो कह्या करे, बेटी तै पराया धन हो, बेटी का यो ही दुख हो बस। और के बेटी रात ने उठ के कहा, आई पढ़ण, चिड़िया उड़ गई परदेसी। माँ, पढ़ण खातर गई है वे, इबे कोनी रिश्ता करया है उनका। नू देख किस तरह करण लाग रही है, जणू हमेशा खातर छोड़ के चली गई हो। माँ। ठीक है बेटा, बस। माँ, मेरी बात तो सुन। बता, नू करे है, जणू हमेशा खातर चली गई हो। माँ, सुन तो सही, रोण क्यों लाग रही है तू? बिजली भी कोनी आंदी, बिघन हो रहा गर्मी का। हाँ, नुए सुत्या रहिए बस। अरे मैं तो नु सुत्या था, किस तरह मुंडा मुंह कर रही है? तन्ने नु भी ख्याल सै के छोरी जां थी। अरे कम तै कम सिर पर हाथ धर दे रे, बाहर पढ़ण जावे रोए। अरे जाण ने के किते और किते गई, आ जाएंगी महीना डेढ़ महीना। हाँ, घर भरया भरया लागे था। एक बहू का डठड़ा रह गया घर में ले बस। अर ना तो नु आगे पीछे, "माँ, माँ, के खाओगी, के बनाऊं, के खाओगी? मेरी बेटी भी यो खाऊंगी, मेरी बेटी खातर भी यो बनाऊं।" तो बहू के किमे सही है, हैं? के है सही? कंधी बोल के गेली उठेगी, और जो चाहिए तन्ने वो बनाएगी देगी। बहू तो बहू ही हो, अर बेटी बेटी हो। हाँ, सब क्या ही मौज रही, ठीक से पढ़ण दे। और एक छोरा रख दिया तन्ने नुक्का नु, हैं? बाहर जाओ, कितनी कितनी नौकरी पावर आ जाओ, वो भी उसने छाती के लगाई रख्या, मैं कोन लिकड़न दूं छोरे ने बाहर। हैं? हाँ। सारे छोरे देख कितने लाग रहे हैं। तन्ने बात आओ से। बात, हाँ, तन्ने जाम राख्या, पेट फाड़ के फिर ना। जाम रहा, देश ने जाम राखे हैं। हाँ, बस देश ने जाम सारी मानू करने लगे तो फिर बॉर्डर पर कौन बैठेगा? सुरक्षा वे कर रहे होंगे अपनी। हाँ, ठीक है। ठीक है। जान देश की छोरी जा रही, तेरी न्यारी गई। ठीक। वो घी घाल दिया, बताओ थी सारा तो, हर चूरमा चूर दिया। और कह दी कि मैं फोन फान कर दी, पूछ दी। कह दी थी, मन तो सारी बात कह दी, मैं बेटी नू ना भूल जियो। अक थम यार गाम में नू भी देख लियो, तेरे बाप की पगड़ी कानी। अक थम बाहर आ रही हो, बहुत पल्ले बोच के रहोगी। बात की चिंता ना करे, छोरी ठीक से। और तन्ने के फिक्र कोनी, सब क्या ही फिक्र है मने, फिर किस आगे रहूं? तो तड़का दोनों छोरी एक होण लाग रही है। किस तरह करोगे बता, या तो वा उसके ऊपर कर, वा उसके ऊपर कर, इनके हाथ भी पीले करने सै। छोरा सै यो भी हल्ले खेती बाड़ी में रह गया, नौकरी यो लाग रहा। मन्ने सारा बेरा है, पीले अभी हाथ करने, खर्चा लगा रखा है कितना पढ़ाई का, एक भाई मौका ही ना मिल जाने दे, कितने नौकरी लाग गई तो ठीक सै, नहीं तो पीले हाथ करने अपन फिर। हाँ, या बात तो सही कहे, पायां पे लाग ज्या, खड़ी हो ज्या ना, तो दिक्कत कोनी आवे। न्यू कहण हो ज्या, भाई, हमने तो खर्चा म्हारी छोरियां पे लगा रखा, हाँ। म्हारे पे देण ने कोनी। मन्ने भी कही छोरियां, खर्चा म्हारा छोरी सै। बस भतेरी पढ़ा लिया हमने। नू कहा, बाबू, यो मौका दे दो बस हमने। हाँ, जिसमें कामयाब होगी तो ठीक सै ना, अपना रिश्ता कित्ते कर दियो था। ठीक, फार्म फूरम भरा है तो सुन लेगा, दिखा मालिक। तो बस मालिक के हाथ में, जे सरकार में सीर होगा छोरियां का, तो किते किते लाग जाएंगे। अर भुंडा मुंह ना करे नू, खामखां जी दुख करे मेरा भी। भुंडा मुंह तो वाए बात सै आजकल, के करां ती। अपना एक दो छोरी गई, एक छोरी वा बहू है, वो छोरी है बरगी अपने। सही है, बेटी है, वा भी कोई समझे तो। समझे के सारा आगे तक सौदा ले आओ है। मैं तो घेर का करण जा रही थी, गई इतने के नाम से चूरमा भी चूरया, दोनों छोरियां टिफिन भी पैक करे हैं, बस तो फिर। उनका बैग भी घाले हैं, बैग में गाबा भी घाल लिया उसने। क्यों दुखी पावे? ना तो आजकल भाभी इसी सै मुंह तै कोनी बोले। अर म्हारे तो भगवान की दया तै इसी लक्ष्मी आ रही, मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, इसी इसी लक्ष्मी घर घर देवे भगवान। सब क्यां की मौज सै। ठीक सै, वो कैसे घर कानी गया था, के चा पानी ना पिया के? घर कानी कोनी गया, मैं न्यू ए को गान में बहू सै। तो ले मैं चा ले। लाइट जा रही थी, वो के था, देख, वो ट्रेन आ ली, अर बेरा ना छोरी पूछी सै, कोनी पूछी साची। वो इसी तावली पूछ गई, इब तो गई होंगी। तो फिर अच्छा छोड़न गया सै वो, मिल गया था के ना, सोमबीर तो घर ने कोन था, एक छोरा था म्हारे, बेटा बिठाइए तावला सै इनने। तो दूर भी तो कोनी रेलवे स्टेशन, यो रेलवे स्टेशन रे, या बोलगी गाड़ी तै ले। कोई ना बोलगी, ठीक सै। ना चिंता करे। ठीक सै, तो मैं कर लूँ फिर। कर ले, के करे, मैं थोड़ा आराम करके आऊंगा थोड़ी देर में। आराम के करके आवा, खेत कानी गेड़ा मारया, वो बाजरा देख्या जाम रहा, कोन जाम रहा। यो क्या तो बोल सै इतना, इतना भाई, के आ रहा है इसका पैर तले? तन्ने बेरा कोनी, सवेरे लागे घूंट मारना, सांझ हो जाए। बस तो, घणा खाता खराब रखा यो तो। खाता खराब, माथा खराब कर दे है। कहाँ तो सिर पा मैं बोल जाऊं तो रे, बार बार ने क्यों बोल रहा है? ना, ना, ना। देखिए क्यूकर दंगा ला सै। दंगा लेण दे। किमे ना कहिए तै। हाँ। क्यों घर है? क्या तो रो है? स्याणा, कल मेरा भतीजा होया था अर वो हट गया। अर माँ ने आज बताई है मेरे तै फोन करके। देख, होई तो या माड़ी है, जब ना ही जीणा था उसने, तो भगवान ने यो फल दिया ही क्यों? भगवान ने म्हारी गैल ही माड़ी करनी रहवे के? थने बेरा है, कितने साल में तो उसका बालक होया था। अरे, इससे बढ़िया तो भगवान देने की टाल कर देता। इतने दिन तक खुशी मना रहे थे, इस घर का चिराग आने वाला है। और देख, इसी बात खातर तेरी माँ ने बताई कोनी काल तेरे ते, ताकि जब काल ले बतावर ना, तू रोवर और तू उसे टाइम पर घरा भाजण की कोशिश करे। तो इब के ना जाऊंगी मैं, इब भी जाऊंगी घर तो, थारी बाट देखण लाग रही थी मैं। हाँ तो फिर चाल पड़ांगे, ये माँ ने पूछ ले। ना, मैं चली जाऊंगी। थमने बेरा है, चंपा और पूजा भी चली गई हॉस्टल में, और माँ अर बाबू अड़े एकले रहेंगे। आप माँ धोरे रुक जाइयो, मैं हो आऊंगी। पागल सै, अक तेरा दिमाग खराब सै? या टेंशन टेंशन में बसां में चढ़ के जाएगी, कड़े चक्कर आया, कड़े पड़गी। किमे ना होवे, अड़े माँ तै इतना काम कोनी बने सारे घर का। एक काम करिए, माँ ने ले जाइए तू, माँ उरे का काम खुद संभाल लेंगे। माँ ने, ठीक सै, तो मैं माँ ने लेके आऊंगी। हाँ, माँ ने मैं कह दूंगा, चली जाएगी तेरे सेती। उरे का काम हम संभाल लेंगे 2 दिन। वो चंपा कन फोन करया के, पहुंच गई के वे? वे पहुंच गई, उसका आया ही था खुद का। बोले, भाई, पहुंच गए मामी। मैं, ठीक सै, तो आराम तै जाइयो और आराम तै रहियो। एक तो वे चली गई, मन तो सुबेरा तै न्यू ए ना लाग रहा था, और ऊपर तै कितनी बुरी खबर सुन ली। भगवान, आज का तो दिन ही माड़ा है। देख, फिर वे काम करे है तू यार। तो के करूँ, घूम फिर के वे ही बात दिमाग में आवे है मेरे। तू घरा जा, घरा सारे रोंदे पावेंगे। अर तू छोरी है उस घर की, अर जा तै भी रोण लाग गई ना, तन्ने देख के वे घणे रोंगे। तू ओड़ा अपना दिल पत्थर का करके ले जाइए, उनका सहारा बनिए। उनने भी समझाइए ना माँ, कोई बात नहीं, भगवान फिर तो देगा। मेरे तो मेरी भाभी की हालत देखी कोनी जावेगी। 4 साल में होया था उसके रू, कितनी डॉक्टरां कै हांडी थी वा। उसने एक डॉक्टर ना छोड़ रखे थे जिनकर तै उसने दवाई ना ली। जित भी कोई बताओ था ना, कोई भी देसी दवाई, कोई डॉक्टर की दवाई, कुछ ना छोड़ा उसने। पर एक बात बता, तेरा रोण तै के वो उल्टा आ जाएगा? और अपने चाहण तै के सारी चीज हो जाएंगी। जाणा बाबा ठीक सै, लेकिन उसके सामने जाके के कहूंगी, किस तरह झूठा दिलासा देऊं उसने? देख, दिलासा तो देणा पड़ेगा। अर जै तैं भी रोण लाग गई ना, तो देख लिए तेरे भाभी की हालत के हो जाएगी। पहला ए वा इस दुख तै बाहर कोनी लिकड़ै, अर फेर और उसका परेशानी है। स्याणा, थम मन्ने ले जाण की कह तो रहे हो, पर उड़े जाए बाद मन्ने हफ्ता 10 दिन डटना पड़ गया तो माँ इतना दिन डटेगी थोड़ी। तो के बात होगी स्याणी, तू उड़े रुक जिए अर माँ गोडा मोड़ के उल्टी आ जाए। ठीक सै तो स्याणा। हाँ। माँ की भी कदे उड़े जाए बाद तबीयत खराब ना हो जावे, सवेरे तो पहले ही रोण लाग रही है। कुछ कोनी हो, अच्छा सोचेगी, अच्छा होगा, अर जब बुरा सोचेगी ना, तो बुरा होया करे। मैंने तो घणा ही अच्छा सोचा था अपने भतीजे के बारे में भी, पर होया के? आपां उसका हाथां की कठपुतली हाँ, जुकर वो चलावेगा ना, आपां न्यूए चालना पड़ेगा। आपां वे डोर छुटवा के किते भाज तो सकदे कोनी। अर तू अपने आप ने है ना, तसल्ली दे, कुछ कोनी होया है। अर ठीक सै, तू पहुंचिए, अर उड़े जांदे मेरे तरफ फोन कर दिए। हाँ, ठीक सै, तो इब मैं जाऊँ हूँ। आजा, तैयार हो ले, माँ ने मैं कहूँ। ठीक। चल। ताऊ राम राम। राम राम। अमित। हाँ ताऊ। के ज्ञान भाई? बस ताऊ मैं बढ़िया, आप सुनाओ। ठीक सै। ताऊ मैं न्यू कहता वो भाभी और ताई कल अड्डे पे देखी थी मैंने, के बात होगी कि मैं मुंह भी ऐसा ही हो रहा था, उतरा उतरा सा। भाई के करे, तेरी भाभी का भतीजा गुजर गया है, कई साल में तो होया है, भगवान ने कोनी छोड़्या वो भी। अच्छा। और? या तो बहुत माड़ी बनाई भगवान ने। माड़ी के थोड़ी। सारा हांड लिए थे डॉक्टर कने, स्याणा कने, जड़ै नहीं हांडना था, उड़ै हांड लिए। भगवान ने एक दिया था, इसतै अच्छा नहीं देंदा तो ही बढ़िया था। हाँ, या बात तो सही है। ये ऊपरला भी बेरा ना के के करण लाग रहा है। भाई, इसे की माँ है, इसे ही खेती है। काची काटो, चाहे पकाई की काटो, अपना किमे चारा है। ना, आजकल तो बेरा ना किमे तो माणसां में ऐसा हो रहा है, और किमे यो भगवान ने कसर पूरी कर रखी है। बस। देखो, डेली न्यूज में कदे कोई लुगाई अपना आदमी ने मार रही है, कोई ड्रम में घाल रही है, कोई किमे कर रही है। बस, संसार में बस बुरा हाल हो रहा है। कलयुग आ गया। कलयुग का के बस, किमे तो आदमियां ने कर रख्या है यो कलयुग, और के किमे आदमियां ते बन रहा है भाई। और जरा बढ़िया गांव बसंदे हैं, बढ़िया संस्कारां के हैं, वो भाई उठे सही भी काम है। अच्छा, कित जा रहे थे आप? के जा रहा था, वो गया था खेत का ही नहीं, संभाल के तो आना ही पड़ेगा। अच्छा, अच्छा। और सोमवीर का सही चल रहा है काम? सोमवीर तो भाई के चल रहा है, यो भी तन्ने बेरा पड़ तो रहा है, बाहर गया कोनी किते। तेरी ताई ने कोनी जाण दिया, छाती कै लगाई रख्या। ये फार्म फुर्म भरा तो है, किते जै सरकार में किते हाथ होगा, दाना पानी होगा, किते लाग जाएगा, नहीं अपना भाई खेती लाग ही रहा करण। सही है, हो जाएगा, मेहनत करेगा तो देखो, फल तो मिले है मेहनत का। और फल तो मिले है। वो छोरी अपने जा रही है, दिन डेढ़ दिन खातिर बाहर ही उठे। अच्छा, बाहर भेज दी के? हाँ, बाहर गई, भाई, उनका उठ के बोला थे, इंटरव्यू सै, मन्ने तो को कहना अंदर के बेरा के कहें थे, ना भाई, ठीक बता नहीं करे आओ। अच्छा, हॉस्टल में भी भेजी है? हाँ। सही है। म्हारे बरगा तो पढ़ रह गया, कोनी बेरा के बोलना है, के नहीं। हाँ, तो सही है, अपने और सुविधा भी तो कोनी। हाँ, सुविधा भी कोनी भाई, फिर न्यू है भाई, कल तक न्यू करिए जा तो नहीं कर। सही बात है, वो तो बढ़िया है, अपन पढ़ लिख लेगी तो बढ़िया रिश्ता हो जाएगा। और रिश्ता वाले तो भाई कर्मां ए मिले न्यू है, मेहनत कर रखी है अगलियां ने, भाई किते न किते कामयाबी होगी। हाँ, बिल्कुल। तो अब रिश्ते तो भाई कर्मां के हों, जिसा मिला उसा मिलेगा। किमे तो उन छोरियां की सोच है, किमे उसके भतीजे की सोच होगी। कोई बात ना ताऊ, छोटी मोटी बात तो होती रहे है, घणी ज्यादा सोचा ना कर, गर्मी बहुत घणी हो रही है। छोटी मोटी कोनी यार, सै तो घणी बड़ी। सै तो घणी बड़ी, लेकिन के करे फिर, भगवान का आगे किमे करे थोड़ी ना जा। हाँ। और सुना, तो अपने भी ठीक सै, ये मकोड़े हो रहे हैं भाई। के करा, गर्मी ने एक तो खा रखे हैं, इतनी ज्यादा गर्मी हो रही है। मेरे तो सारे सही हैं। चलो बढ़िया। और वो तने, और वो रामकुंवर का था कि पिछड़े पहाड़े ले रखे हैं उसको तने? तब लिए थे, वो पापा की तबीयत खराब हो गई थी पीछे सी, जब लिए थे। मिल्या था मन्ने भाई, मैं ऐसा कोई छोरा दे देगा मखा। हाँ, थोड़ा सा ताऊ के एक टाइम माड़ा चल रहा है, हाँ। तो कोई बात कोनी, मन्ने कह दी थी, मैं उसकी सोच ना कर, दे जाएगा, नहीं दे जा, नहीं देना तो मेरे पे ले लियो, कह दी थी मन्ने सारी। कोई ना ताऊ, ठीक। मैं व्यवहारी आदमी है, सब आप भी ठीक है। ठीक सै तो ताऊ मैं चालूं है। ठीक सै भाई, भैया ये सोच सै भाई, उठे गई, आ जाएगी, आज आ जाएगी, ले आ तो। कोई ना ताऊ, ठीक। ठीक सै भाई। मेरी चिंता ना करे माँ, मैं ठीक सूं। बाबू। तू अपना ध्यान रखिए माँ, बस गर्मी बहुत घणी है, कदे तू भी बीमार पड़ जा। ठीक सै माँ। क्यों यार, तू आ कत गई? माँ ले आई मन्ने। माँ ले आई? तो रुक जा और दो चार दिन। मैं तो रुकूं थी, पर माँ ने रुकण ही ना दी। माँ भी के करके मानेगी। तैं ओड़ा दो चार दिन रुका रह, थारे घर क्यां ने भी अच्छा लाग रहा। माँ ने तो मैं समझा दूँ, मेरे तो फोन भी कर दे यार तू। कोई बात ना, फिर यो घर भी तो संभालना था। यो घर आए माँ। क्या करो है? देख ले। माँ। तैं इसने उल्टी क्यों ले आई? ओड़ा छोड़ आ और पाँच सात दिन खातर। उरे नै हो ले एक तो। न्यू ना भीत में ना बड़ा, गर्मी दूणी सै। ना। छोड़न ज्यूं थी के, या न्यू बता दे, जानती है बेहोश होगी ओड़ा। उस बहू ने संभालेंगे, एक भाई इसने संभालेंगे, न्यू बता दे, मन्ने क्या भुंडी लागे है के? गई तो न्यू ए थी, मैं पाँच चार दिन रह जाएगी और मैं डिगा लूंगी। मन्ने के समझा के भेजी थी तू? के नहीं, सब बुरा हाल हो गया। बस बेरा सै हमने अक भाई इतने दुख सै और इतनी सालां में भगवान ने दिया था, इससे तो अच्छी ना ही देवे तो ठीक था, इससे छोरी दे दे रे, गोदी तो भरी रहे उसकी। माँ, म्हारी किस्मत में ये लिख रखा है के? बेटा, घणी राजी हो रही थी, यो ल्याऊंगी। माँ, देखिए तै, मैं एक पंडल करा के ल्याऊंगी और भाले ल्याऊंगी और माँ पे इतनी रीति रिवाज सै देण की। मन्ने किमे ना चाहिए, मेरे भतीजा ने उल्टा ल्या दे माँ। बता किसी बात करे बेटा, मैं के भगवान धोरै आई, मेरे के दुख दर्द कोनी, मेरे भी कालजा पाट्या ओड़ा है। वा बहू देखी कोनी गई, रो रो के ना जमा न्यू पाए पै सिर मारे थी, मौसी। मैं के बेटा कोई बात कोनी, मका दिया सै तो देव भी होएगा, कोई बात कोनी मका। भगवान, इसी माड़ी म्हारी गैल करनी थी के माँ? मेरे भाई ने कदे किसी का बुरा ना चाह्या। मेरी बात सुणे, रोण तै के फायदा है बे? ये रो रो के है ना, या अपनी आँख तो खराब कर लेगी तू। बेटा, इसकी माँ बोली, अक चौधरण ले जा इसने ते। आ लिए, ठीक सै भाई, ना आंदी तो नू होंदी के देखे, मेरा पोता है यार, गोडा मोड़न जोगी कोनी, माँ इसे तो संस्कार कोनी, हमने भी बेरा रीति रिवाजा का। वो कहे, अगर आदमी चल्या जा है, आणिया की बाट हो जाए, फलाना कोनी आया, ढिकड़ा कोनी आया। तो बावली सै या, उसने धीर धोप देण की वारी, भाई मिल्या तो उसके गल लागी, माँ मिली तो उसके गल लागी, चाची ताई तो तन्ने बेरा है भाई, देख्या भी छोरी आगी, छोरी आगी। मन्ने उरे तै डॉक्टर बुला के टीका लगवाया सै, जिब जाके होश में आई सै या। मन्ने इस तै नू कह के भेजी थी उरे तै, मैं तू उसका, उनका ना हौसला बन के जाइए। हाँ, या हौसला बनेगी। ना, मेरे तो देख के तो कोनी गए, मैं के करूं, किसका हौसला बढ़ाऊं माँ? हाँ, उस माँ पे के बीती होगी जो 9 महीने पेट में रख्या और उसने शिकल भी ना देखी। माँ, इसे बात का तो दुख सै कि किसी ने उसकी शकल भी ना देखी। अरे कम से कम शकल देख लेती तो मेरा जी तो भर जाता। हाँ, मेरा भतीजा इसा था, मेरे पे गया था, अपने पापा पे गया था। माँ। हाँ, शकल देख्या पाछे फिर तू तावली भूल जा रे उसने। फिर तो मन्ने तो नू लागे कई दिन में गुदड़ियां में तै उठा रे तू। आप ना बाप ना बने हो ना, जब आप नू बोल रहे हो। बस, न्यू कर ले, खड़ी हो। जिस दिन बाप बन जाएगा ना माँ, यो ये बात ना बोलेगा। तू न्यू कर, खड़ी हो। चल। माँ। रो ना, रो, खड़ी हो, खड़ी हो। माँ। हाँ, मन्ने बेरा ना। ता खड़ी हो ले, चल, खड़ी। किम्मे कोनी खांदी पींदी भाई, नू क्यूकर ठीक होगी, बता। माँ, थोड़ी देर मन्ने एकली रह लेण दो, हाँ, माँ, बस एकली कोनी रही है। ये मारूंगा तेरा चट्टू। चाल के है ना, दूध पानी के पी ले, रोटी पानी खाया तने? मेरा जी ना पानी बना दे। माँ, मन्ने कुछ भी ना भावे, मेरा जी ना मान रहा। मन्ने बेरा सै, मैं बना के शेर तो शेर हो सै, समझू हूँ मैं। ये सिर पे धोले नुए कोनी आ रहे, इन्हें में कजा रहे हैं, मेरे भी हट रहे हैं, मन्ने बेरा है। क्यूकर ये माँ भरपाई करा अपनी कोख की, बहुत मुश्किल तै उठ पावे। कहूँ था बापू ने, थोड़े और पीसे लगाए ले, तीसरे दिन खराब होके धरते। कि ये मोटर ले आया, इतने की मोटर कोनी, इतने के रुपये लाए थे। सोमबीर। हाँ बाबू। के कर रहे थे? के करूँ था, या तीसरे दिन या मोटर खराब हो जा बाबू। मन्ने कही थी पहला तेरे तै, 2 रुपये फालतू लाए के बढ़िया मोटर आ जाएगी। भाई, मन्ने बेरा है मोटर बारे में, लियांदा, तै ल्याणी है, तै ठीक करवाणी है। तो फिर करवा ली, सूरी गेरिया कबाड़ मोर दिया है। हाँ, तै तो उसका सुरेश का चला जा है, क्यों वो तेरा भाईला है, ओड़ा जान दे वो किसी चेप दे है, तै लिया हो है। तो मन्ने बेरा है, नू भी करते हैं। और इसने तो छोड़ ते पाछे कर कर लिए उसने भाई। एक तो चंपा ने और उस पूजा ने संभाल ले जाएगी ना। क्यों? की पढ़ाई पुढ़ाई चल रही है उनके सब सिस्टम उठे, मन्ने तो को बेरा नहीं चले जाएगा। कौन ना करी थी मन्ने माता बात है। हाँ। तो माँ नू बोली, सांझ ने मैं उनका तो घी लेके आऊंगी थोड़ा, हाँ, उनका तर घी भी ले जी सेती। ठीक। तो मैं सोचूं तड़का सुबह ना लिकड़ जूं मैं। उनका तो ले भाई उठे काम चालू हो रहा, उनको तो आ कोन जाणे। हाँ। पढ़ाई पुढ़ाई क्या ही करे, क्या ही पढ़ाई करे, मन्ने भी ना बेरा। बाबू, ये सीईटी की तैयारी कर रहे हैं उड़े। अच्छा। हाँ, पीजी में रहे हैं। हाँ, बस और उन पर किस तरह आ जाएगा, ये बापी तो मिले आवां उन पर जाके ना। हाँ, तो वही तो है ना। तो फिर कद जागा, तड़के जागा के? तड़के सुबह सुबह चल जाऊँ। फोन फान तो हम दे। आवे हैं। इब काल परसों आ रहा था, बोल्या आ जावांगे। फिर या तारली बढ़िया नु बोली, कोई जरूरी कोनी घर आणा, घरां सब ठीक सै। ना ठीक सर, बताइए ना के छोरे छारे, फिर वो टेंशन ही वही बहुत, तो पास देख रहे थे बात। हाँ। ठीक सै नहीं होगी, वो होगी। उस टाइम पर तो माँ ने बातें कोन करण दी इसते। ना ठीक हो गया। हैं, क्यों इसका माहौल ही शायद है वहाँ पर। हाँ, खामखा ना और उनके नाश हो जाता, वो फिर जमाए को ठीक है। जिद्दे तो कहूँ, इसका भी ओड़ा लेगी थी, मेरी माँ बताओ थी मन्ने उस दिन। बोल्या, या तो ओड़ा जांदे बेहोश होगी, टिक्के टाके लगवाए, फलाण टिक्कड़ करवाए। ओए जानू भाई, इसका के बस की बात सै। चल छोड़ इन बातां, फिर सुन ले, फिर खामखा ना मन भरया होगा उसका। इस मोटर ने ले जा, एक तो या करंट भी मारया एक दिन मेरे इसने। हैं? करंट कोनी, या बंधवाणी पड़ेगी। अर मैं तन्ने कहूँ, या बेच के अर 200-400 रुपये फालतू लाग गए, नहीं ये ठा ल्याऊँ। तो लिया, दूसरे का लिया भाई। है ना? के बताऊं, तो बड्डी, पानी बिना सरे कोई नहीं। बड्डी ले आऊंगा, 1 एचपी आली। तो इस टंकी में बतेरा आ जांदा पानी, तन्ने ऊपर लगा, ऊपर खातिर आ जाए, ते पानी नहीं पूछा के फायदा के। तो वही तो कहूँ मैं, ठीक सै। 1 एचपी आली सही काम आ जाएगी। तेरी माँ घर ना है के? बेरा कोनी, न्यू कह री बाड़ में जा रही। बाड़ में जा रही, एक घूंट चा बना लेंदी। कोई ना, मैं कहूँ बढ़िया। कह दिए। अरे मैं बैठा हुआ भी जा, फिर मंगवाई। टूटन लाग रहे हैं, देख, सारे आले पड़े हैं। भाभी राम राम। राम राम देवर। ठीक सै के भाभी? हाँ, मैं तो ठीक सूं। नू बता मन्ने, तू छाती पर धर के ले जाएगी के? मतलब? मतलब के? नू बता, वा तेरी सासू सै रांड है, हैं? रांड? और के, के बोलने लग रहा है तू? देख, थोड़ा बहुत सारी हाण ना खाट तोड़ी जा है, लफोसे लगाई जाएगी किसे किसे के आगे। अच्छा। हैं? मैं नू कहूँ भाभी, वा तेरे पे ना नू मीठी मीठी बोल के ना काम काढ़े है वा। अच्छा। और तेरी है ना, मेरी माँ का आगे, उस चाची भरपाई का आगे, सब का आगे तेरी चुगली करी जा है। अक म्हारा तो इसी मतलब बेकार बहू आ रही है कि मैं काम नहीं करती। ये हाँ, वो, हाँ। इतना कुछ कहा है? अच्छा। भाभी, तन्ने आज तो इसी इसी बात सुनी नहीं होगी, इसी इसी चुगली करे तेरी तो। फिर मैं तेरे ते बताना आया हूँ, मैं तो मौका देखा करता घर ने बता के आऊँ। देवर बता तो दिया, पर तन्ने गलत करया बता के। अरे बल्ला का, इसे तो तेरी माँ, अरे इसे औलाद जाम दी उसने। के माँ तो हो जाया करे। के बात होगी चाची? मैं तो रांड सूं, तेरी माँ तो सुहागण होगी, उसको तो चार चार खसम होंगे। ए बेशरम है। कैसे? शर्म उसका मुंह बन के देखा है। ए, फिर बोलेगा? चाची। के सिखाण लग रहा है? किम्मे कोनी, मैं तो नू कहूँ था, मैं कहा आगे यो किम्मे ना सोचा, यो नू सोचा भाभी एकली है, इसके कान भर जाऊं और इनका घर में लड़ाई करूं। ना भाभी। यही बात सै, और के बात सै? सासू बहू एक सां हम, न्यारी न्यारी, हमने नहीं पाड़ सकता कोई भी, भगवान भी उतर के नहीं आ सकता उरे। अरे जो काम पहला ताई करया करती, भाई सोमबीर, वे काम तै करण लाग। अरे खून तो एक है। इसी किम्मे बात कोनी, चाची तो खामखा यार। सारी भाभी, भाभी एक तने बेरा खड़ी ना है। ठीक है। के बात? चाचा राम राम। बात के सै? आज पाड़ पे पकड़या सै, माँ तो इसकी कदे ठ्याई कोनी, औलाद ठ्याई। गोस्से ठाओ था। गोस्से ना ठाओ था, वो के कान भरण लाग रहा था। रांड सै, छाती पकड़ा ले जाएगी भाभी। तन्ने बेरा कोनी, इनका खानदानी बिजनेस सै यो। कमाई है तो बाबू, और कहीं न बहकावा में लेवेंगे, हमने कोनी ले सके ये। इन्हें नू बेरा, म्हारा रिश्ता कति माँ बेटी पर का है। छोड़ूंगी बेटा, छोड़ूंगी। चाची, देख, छोरा। ताई बाला का कुकड़ी उठ्या करदी, चुगली करण की, नुए कुकड़ी इसका उठण लागी बे। अरे तेरे पढ़ने की उम्र है, ये थोड़ी। माँ, माँ, रह दे, माँ। चाची देख, मैं आग लागी सै, बूढ़ी बूढ़ी बोल्या सही हो। इस तक किम्मे ना होए माँ, मारना तो कोई भाटा भूटा से मारे। ठीक है सै। चाची, रुक जा तू, मर जाएगा यू। चाची, मन्ने तो इसी किम्मे कही भी कोनी। कही क्या कोनी? कान बारे कोनी मेरे, सारी सुनी सै मन्ने। माँ, कोई बात ना, इनने इनके किए की सजा मिलण लाग रही, इसकी बहू छोड़ के भाग गई। जा, जा, मेरा भतीजा जा, दो चार ले जा, दही बड़े। हाँ, ठीक रहे बेटी, तन्ने माननी कोनी। अरे तो शुक्र सै, अड़ै लाग रही थी मैं। कान में भरी जा, अगर अपने मर्जी तो कच्चे काना की कोन थी, पक्के काना की थी, जै हो कच्चे काना की। ओ छोरा, किम्मे ना कही उसने। छोरे, मर जाएगा। बेफालतू। मन्ने मार दिए घणे। बेफालतू को कलेश में के धरया है? आपां ठीक, सारे ठीक है। हम ठीक रही जाओ भाई। गया ना, ठीक करे बाजी गया। अरे इनकी तो भाई आदत सै, खानदानी पैसा है ये तो इनका। ना, मैंने सोचा कदी बाला ने भली लुगाई सै, और आज मैंने तो सुनी सै ना, ओहो। माँ, कित रह रही थी तम? सारा गांव ने बेरा है। हजार बाला मरी थी ना माँ, जद वा एक पैदा हुई थी। और उसका ही हो जाए मैं क्या? हाँ। चलो ठीक सै बेटा, कर ले काम। ठीक सै माँ, के रोला कर रख्या है इनने? ओ सै, रोला कोन था, ये तो सही था स्याणा, आज मैं भी थी उरे। अर ना तो बहू के बेरा के, के मन ठीक सै, आपे झड़का देंदी। माँ, न्यू क्यों मान लेती मैं? न्यू तो बेरा बेटी मन्ने मानदी कोनी। फेर भी कहा करै, सीख तो पत्थर ने पाड़ दे, पत्थर ए जिद कोनी डटा है। तो बेटी तू के लोह काठ की थी, तू भी खिंड जांदी। ना माँ। अरे कोनी या सीख मान, बेरा मन्ने इसका। बेरा पड़ जा टाबर का। बेरा तो पाट गया नी, और बच के रहिए, उसके बारणा के आगे कभी मत जाइए। माँ, आपां सास बहू ना, माँ बेटी सां। हाँ। न्यू किसी की सीख हमने पाड़ कोनी सकती। हाँ बेटी। आ जाओ वरना। तेरे तो न्यू आई हो रही सै। माँ, किम्मे कोनी हो रहा मेरा। बुखार चढ़ रहा है इसका, दवाई दिवा ले इसने। ना, ये फेर मारण लाग जाए मेरे ते, कोई धमकाए दी इसने, तो मेरे काने भाज जाएगी, मेरी बहू का ना मारे। ना भाई, चल, पहले डॉक्टर के लेके चलूंगी मेरी बहू। माँ, किम्मे ना हो रहा मेरा, गांव में थोड़ा सा काम कर ले जा। हाँ, न्यू कही जाइए मेरा किम्मे ना हो रहा। अरे, 1 मिनट में आजकल है ना, कुत्ता भी कोनी मरता, इतनी मुंह माणस जा सै। और मैं मेरी बहू माँ, मैं कोनी मरूं। चाल भागवान, चाल है, कोनी मानना माँ तो।